হয়ে গেছে প্রথম একদিন দেখেছিলাম তখন রং পরিষ্কার দূরের যা গরম যা কষ্ট, হ্যাঁ সে তো জানি তো। জয় মা কালী, জয় মা কালী। এবার তো আরো দায়িত্ব বেড়ে যাবে, হ্যাঁ এবার তো এখানে তো আসতেই হবে। হ্যাঁ সরকারে আসছে, এবার টুম্পা জিতলে অনেক আমরা বলছি এখানে ডেভেলপ ঠিক করবো, কথা দিয়ে যাচ্ছি এখানে মায়ের সামনে কথা দিয়ে যাচ্ছি আমরা ডেভেলপ করবো। ওম বিষ্ণু, ওম গঙ্গা, ওম গঙ্গা, ওম গঙ্গা, ওম গঙ্গা, ওম গঙ্গা, ওম বিষ্ণু বিষ্ণু বিষ্ণু, ওম নমঃ শ্রীরাম যেন অন্নচলে কুম্ভা সত্তা, ওম বিষ্ণু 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 নমঃ, ওম বিষ্ণু নমঃ বিষ্ণু তৎসৎ অপ নমঃ, ওম নমঃ অপ নমঃ জ্যৈষ্ঠ, ওম নমঃ ওম নমঃ, ওম নমঃ বৈশাখে মাসে মেষ রাশিস্তে, ওম নমঃ ভাস্করে, ওম নমঃ শুক্লে পক্ষে একাদশ্যাঙ্কিত নমঃ, ওম নমঃ কাশ্যপগোত্রস্য নমঃ, ওম ভক্তায়া, ওম নমঃ কুম্ভা সর্দার দাসী নমঃ, সর্বাপচ্ছান্তি পূর্বক মনোপুত্রাদি নানা দেবতা পূজা পূর্বকঞ্চন শ্রী বিষ্ণু প্রীতি কাম সুস্থ শরীর নীরব কামনার্থায় মঙ্গলার্থায় নম সৌভাগ্যবর্ধন মনোবতা ভীষ্ট সিদ্ধিপূর্বক অতুল ধনধান্য ঐশ্বর্য কামনার্থায় দীর্ঘায়ু কামনার্থায় সর্বরোগ আরোগ্য কামনার্থায় সর্ববিপদ আপদ নাশায় নিমিত্তায় সর্ব ওম নমঃ সর্বক্ষেত্রে জয়যুক্ত ওম নমঃ কামনার্থায় নিমিত্তায় ওম নমঃ সপরিবারায় কল্যাণ কামনার্থায় বিজেপি পার্টি কল্যাণ পরিবার কল্যাণ কামনার্থায় ওম নমঃ দক্ষিণা কালিকা কাম দক্ষিণা কালিকা পূজা কর্মাণি পুণ্যাহং ভবন্তু পরিস্বামি নমঃ ওম যজ্জাগ্রতা পুরোম দৈতি দৈবং তদু সপ্তস্য ততৈ বৈশি দুরঙ্গমং জ্যোতিষাঙ্গতি রেপং दक्षिणार्धपानीकं महामेघप्रभां स्वयं तथा चैव दिगम्बरीं कण्ठावशाकटमण्डादि गलरुधिरचर्चितं कर्णभौतं शतानीत सभोजुगमभयानकं गौरद्रं स्कङ्करालस्यं पिनन्नायुधपयोधरं शवानन्तरसङ्घार्तैकितकञ्चिनहसम्मुखीं श्रीक्लद्दायपदरुधट्टद्वारा विस्फुरितानम् गौररावं महारौद्रीं शशानलयवासिनीं पलार्कमण्डलकारलोचनयत्रैर्नीतं दन्तूरं दक्षिणवैपिलम्बमानकचोच्चयं तवोरूपमहादेवो हृदयी परिसंस्थितां शिवाविघौररावावि चतुर्दिक्षसमन्वितं महाकालेन च समं विपरीतनकातुरं शोकप्रसन्नवदनं शरानानुशरुराहं एवं सञ्चितैर्कालिं धर्मकामसंनिर्दितम् ॐ नमः क्लीं कलिकायै नमः ॐ शवारूढां नमः भीमं गौरद्रं स्कन्दवरप्रोदं अश्वयुक्तां नित्यं च कपालकट्टिकाकरं मुक्तकेशिङ्गलहुलजीवं प्रीवन्तिं रुधिरं मुहुः चतुर्बाहुसमायुक्तं वराहयो परं शरे ॐ आयुर्देहि जशो देहि भाग्यं भवोपति देहि पुत्रां देहि धनं देहि सर्वान् कामांश्च देहि मे दुर्गत्वारिणि दुर्गतं सर्वोऽशुभनिवारिणि धर्मार्थमोक्षदे देवी नित्यं मे वरदा भवो काली काली महाकाली काली के पापहारिणी धर्म काम
कामप्रदे देवी नारायणि नमस्तुते महिषर्णि महामाये श्यामुण्ड मुण्ड मालिनी आयुवारोग्य विजयं देवी देवी नमस्तुते सर्वमंगल मंगल्य शिवे सर्वार्थ स्वाधीके शरण्यत्र्यंबके गौरी नारायणि नमस्तुते ओम नमो श्री कालिकाय नमो पद्मं श्री कालिकाय नमो श्री कालिकाय नमो धूपं नमो दीपं नमो श्री कालिकाय नमो प्रणक्तं गंगो रखं जलं नमो ओम नमो श्री कालिकाय नमो ओम एते गन्धे पुष्पे नमो ओम नमो मिष्टान्न नैवेद्यं नमो ओम नमो श्री कालिकाय नमो सपित सबकरणं आमान्नं मिष्टान्नं श्री कालिकाय नमो प्रणक्तं गंगो रखं दक्षिणा कालिकाय नमो दक्षिणा कालिकाय नमो मिष्टान्न पानाय स्वाहा अग्नय स्वाहा समानाय स्वाहा ओम सर्वमंगल मंगल शिवे सर्वार्थ साधीके शरण्यत्र्यंबके गौरी नारायणि नमस्ते सृष्टि स्थिति विनाशाय शक्ति सनातन गुणाश्रय नमो नारायणि नमस्ते शरणागत दीनार्थ परित्राणाय सर्वशास्त्र देवी नारायण जय मां दुर्गा कृष्ण को उनका श्रद्धा को मान सम्मान राखिस तव माधाविनीर मुक्त धन धान्य सुखान्वित मनुष्य मत प्रसादेन भविष्यति न शांति शांतिरेव शांति वनस्पतये शांति सर्वरोगेर शांति सर्व औषधेर शांति नवग्रहेर शांति ओम शांति ओम शांति ओम शांति देखिए जयता जयता প্রসাদ নিয়ে যাওয়া সবাইকে বিলি করে দেয়